बिना छूटे नहीं परान, रोवत हे नैना तोरे नाम में। बिना लगे नहीं परान, रोवत हे नैना तोरे नाम में। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर साथ में हे छत्तीसगढ़ी लोक गायक कृष्णा कौराई जी। तो इंखर मन से आज हमन ह मुलाकात करे हन, हमर छत्तीसगढ़ में प्रोग्राम देहे के लिए आए हुए हे। तो बहुत बहुत स्वागत हे भैया आप मन के हमर यूट्यूब चैनल में। तो नमस्कार संगवारी। तो सर जी, आप मन के कतेक दिन से अभी नवरात्र में प्रोग्राम चलत हवे? अभी हमारा प्रोग्राम पंचमी से है और अभी 20-21 तारीख तक सर प्रोग्राम चले हम लोगों के। जी। तो आज मैं बोड़ला क्षेत्र कवर्धा, कवर्धा जिला है ये, मुड़घुसरी गांव, जहाँ पर प्रोग्राम है आज हमारा। हम आप सबसे मुलाकात करेंगे। तो संगवारी हो, आज हमर मन के साथ हवे कृष्णा कौराई जी, तो जो हमर छत्तीसगढ़ के कवर्धा जिला में आए हे मुड़घुसरी गांव में। तो आज माता जी के जगराता करने वाला हे, तो आप मन ल पूरा हमर साथ में आज इंखर मन से बहुत सारा वीडियो देखे बर मिलही। आज इंखर मन से मुलाकात करन बहुत ही अच्छा लगिस हे। तो बहुत ही सुंदर इंखर मन के प्रस्तुति आप मन ल हमर चैनल के माध्यम से देखे बर मिलही। तो आप मन हमर चैनल में नया हो त सब्सक्राइब कर ले हो, काबर के आगे भी हमन ह वीडियो लेके ऐसे ही आवत रहिबो। तो आज के वीडियो ला यहीं एंड करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।